गजाननं भूतगणादिसेवितं कपितथं जम्बोदीप फलचार भक्षणम् उमासितं शोक विना शिकारिकं नमामि विघ्नेश्वरं पाद पंकजम। एक बार प्रेम से बोली गणेश भगवान की। अब देखी जगत जननी माई जगदम्बा के जब आगमन भइल तो हमरे माई बहिने को भोजपुरी में गीतिया गावे ली जा। का गीतिया का भाव का भैया किया अपन हयाचा रस खोरिया बाहर हो खोरिया मतलब समझ में आवता ना रास्ता कहतड़े किया अपन हयाचा रस खोरिया बाहर हो किया मोतारी मैया जी महारे सखी कहतड़ी ये सखी देखा ना आज नवमी के कितना सुंदर दिन बा। जगत जननी माई जगदम्बा के आगमन भी भइल बा। एगो हमनी के गीत गावे के ना मिल के मैया के स्वागत में कैसे गीत गाओ तड़ी जा किया अपन हयाचा से खोरिया बाहर हो अपन हयाचा से खोरिया बाहर हो अपन हयाचा से खोरिया बाहर हो। वाह आवतारी मैया जी महाराजे आवतारी मैया जी महाराजे सखी अपन हयाचा से खोरिया बाहर हो। वाह प्रेम से बोली सच्चे दरबार के अपन हयाचा से खोरिया बाहर हो आवतारी मैया जी महाराजे सखी आवतारी मैया जी महाराजे सखी। वाह क्या बात है। वाह वाह प्रेम से बोली सच्चे दरबार के। वाह और भाव लागता हो हाली हाली कर सखी कुल्ही तैयारी पूजावा के थाली लेके दियावा के बारी। क्या बात है। हाली हाली कर सखी कुल्ही तैयारी पूजावा के थाली लेके दियावा के बारी। और कहा तारे चहुमुख दिया बातु जला दिस बार हो कहतड़ी कि जगत जननी माई जगदम्बा के आगमन केनियो से हो सकता। तू चौमुख दिया ना
बार के रख मैया पूरा पश्चिम उत्तर दक्षिण केनियो से आ जाए है पूरा देव लोग चलल बका चहुमुख दिया बातू जलती से बार हो आह कोइली मैया जी हाँ महान सखी लोग ये सखी देखा ना मैया का आगमन हो गइल बा हमारे महेंद्र भैया का पूरा कमेटी मेंबर इतना सुंदर जागरण रखले बड़े कह तरीका अब मोनू के जागरण चलता अमित मोनू गावस माही के भजन अमित मोनू गावस माही के जगराना महेंद्र जी के करे गुण गानावा अमित मोनू गावस माही के भजनावा कैलाश नगर के लोगवा गावे गुण गानावा सखी कहतड़ी ये सखी देखा न मैया के आगमन तो हो गइल बा जागरण भी चलता आ क्या भाव में कहतड़ी कि हई गहुआ में उहुमा अड़ल बाटे भीड़ भारी हो कहतड़ी कि कैलाश नगर में आरे हई उमड़ल भीड़ भारी हो कि यह गइली मैया जी अरे हमार सखी कैसे कि यह गइली मैया जी हाँ महान